मोला बहुत अच्छा लगिस यार, मजा आ गे, एकदम जोरदार। खतरनाक मजा भैया, सही में। मैं तो पांच घांव हूँ देखे बर अभी तो। हाँ, क्या मजा। मोला ना काकी के बाद भारी मजा आइस गा। काकी जिंदा है। एक बार और दो, चल हट। राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे, मया राखे रहिबे रे संगवारी मोर। मया राखे रहिबे। बहुत अच्छा लगा। पिक्चर का नाम का चल हट। कोनो देख ली। चल हट। कोनो देख ली। बहुत बढ़िया है पिक्चर। बहुत बढ़िया। झमाझम। बहुत एक नंबर। पूरा पैसा वसूल। मैं अंगूठा छाप हूँ, मोला अंगूठा देखाना हे। तेकर सेती महूँ ठाने हँव, ओकर फलानी के बेटी ला चूल्हा फुकवाना हे। फिल्म देखे हैं, मीडियम है, अच्छा बोल सकते हैं कि जैसे हंस झन पगली फंस जाबे, ऐसे उस टाइप के नहीं बोल सकन, मीडियम है। मनोरंजन के माध्यम से देखा जाए तो कैसे? हाँ, मनोरंजन के माध्यम से मीडियम है, फिल्म मीडियम है, उतना खास नहीं बोल सकते। पैसा वसूल है? पैसा, हाँ, वसूल है एक प्रकार के। काकर एक्टिंग आपको सबसे अच्छा लगी? उसके मम्मी के एक्टिंग अच्छा लगा। हाँ, मम्मी शारदा देवी। अरे भैया, शारदा देवी। पिक्चर तो अच्छा है। हाँ, का का अच्छा लगी? सब बढ़िया लगिस हे, लेकिन गीत, संगीत, डायलॉग, मस्त है सब। कॉमेडी। सब कॉमेडी मस्त है, लेकिन मैं पोस्टर ला देख के आ रहे हूँ कि लव लिखाथे ना पैर में। अच्छा, वो सीन नहीं दिखाए। हाँ, वो नहीं दिखाए। हाँ। हाँ। तो वही ला देख के आप मन आए रहे? हाँ, वही ला देख के आ रहे। तो नहीं मिलिस किथे? नहीं मिली। अगले बार जाहू देखे बर आप? हाँ, डबल आहूँ ओला, डबल देखे बर आहूँ। क्या बात है। चलो ठीक, का नाम है आपका? जनक राम यादव। हीरो का माँ का। हाँ, शारदा देवी। शारदा देवी का। का डायलॉग है वो? क्या बताऊँ? कि अपन बहू ला चूल्हा फुकवाना है। चूल्हा फुकवा, तुमन फूके हो कि नहीं, पहले बताओ। हम नहीं डाले। आप फूकना चाहते हो कि नहीं, पहले बताओ। चाहते हैं। चूल्हा में खाना बनाना चाहते हो कि गैस में? दोनों में। दोनों में। 17 जून लव लेटर। Love letter. का? लव लेटर। का? Love letter. कब आए बर है? 17 जून के। कौन सा पिक्चर? Love letter. Hero कौन है? मनु रसिया। कतेक उत्साहित हो ये फिल्म ला लेके आप मन? क्या बताऊँ? आप मन कहाँ से आए? मैं रायपुर से ही आई हूँ। रायपुर से आई हो फिल्म देखने? यहाँ रहते तो यहीं से आई हूँ। संगवारी हो, चल हट कोनो देख ली फिल्म के हीरो ह कैसे पिक्चर देखत हे। देख, दर्शक मन के बीच इतना हाउसफुल हे, वो मुंह में रुमाल बांध के देखत हे हमर हीरो दिलेश भाई ह, और जगह नहीं है देखत हो। बहुत उत्साहित है यार, ओकर सेती देखे बर आए हन, बहुत भीड़ भी लगत हे। अच्छा, कहाँ ले आए हो आप मन? हमन तो वैसे तो महासमुंद जिला से रहथन। महासमुंद जिला से। हाँ। मैं धमतरी जिला का हूँ। काम करता मैं धमतरी जिले का हूँ। धमतरी जिले से आए हो आप, फिल्म देखने ही आए हो? हाँ जी। कैसे, आप मन का सोच के आए हो फिल्म ला देखे हो? वैसे भाई, फिल्म अच्छा होगा, इसीलिए आ रहे हैं। फिल्म तो बहुत अच्छा है भाई, और भाई साहब ला पता ही है, मैं भी एक कलाकार ही हूँ। अच्छा। और आज बहुत खुशी के बात, खुशी लगत मोला कि मतलब भीड़ में लेके मैं टिकट लेत हूँ मैं भी। अब फिल्म ला देखे बर कतक उत्साहित रहे? अरे देखा तो धूप ला, धूप के पहले परेशानी के दूर करे जा, फिर ओकर बाद पिक्चर ला थोड़ा देखबो। पिक्चर तो अच्छा लग रहा है मेरे को, चल हट पगली कोनो देख ली। वो तो नाम सुन के ही मोला बहुत अच्छा लगत हे बे। लेकिन अब देखे के बाद ही पता चली भाई कैसे पिक्चर है। लेकिन बहुत दूर से आओ, चंपारण से आओ, लेकिन भाई चंपारण से आओ आप? हाँ। हमन ला सबसे ज़्यादा बेस्ट रोल और जो डोकरी के रोल करिस, हीरो के माँ, ओखर रोल बहुत अच्छा लगिस। बढ़िया, ठीक लगा, अच्छी है। बहुत सुंदर फिल्म है। एकदम मस्त लगा। अच्छा लगे। हाँ। पारिवारिक फिल्म है। हाँ। आपके पैसा वसूल फिल्म है। हाँ। जोरदार है भाई फिल्म तो। बहुत बढ़िया फिल्म है। जिस तरह दिलेश साहू भाई हमर न्यू कमर, बहुत बढ़िया एक्टिंग और अनाकृति चौहान के भी एक्टिंग एकदम शानदार, लाजवाब, जानदार। बहुत मस्त है, अच्छा है। हाँ। सबसे बढ़िया डोकरी दाई लगिस हवे। हाँ। बहुत अच्छा। सर, फिल्म कैसे लगी? बहुत सुपरहिट लगा, बहुत ज्यादा, और दोबारा देखने का और इच्छा है। दोबारा देखना? हाँ, हाँ, देखना है। अच्छा लगिस सर, बहुत बढ़िया, बढ़िया। सतीश जैन का पिक्चर बहुत अच्छा है। हाँ, अच्छा लगा। बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगा सर। हाँ। सर, फैन हो, कौन हीरो आपका पसंद है छत्तीसगढ़ में? जो अभी खड़े हैं भाई। दिलेश साहू। हाँ। फिल्म बहुत अच्छा था। हाँ। जो हाँ ठीक, एक ईगो था छत्तीसगढ़ का, विधायक जी का, जो मैडम जी चूल्हा फुकवाना चाहते थे, हाँ। वो चूल्हा फुकवाना चाहिए था। जी, उसी का कमी रह गया। वो कमी रह गया। नेक्स्ट पार्ट में आएगा। नेक्स्ट पार्ट में एक चीज़ दिखाना चाहिए। मैम, आप मन फिल्म देखे, कैसे लगी आप मन? अभी फिल्म देखे नहीं, सर, लोग देखने आए हैं। देखने आए हैं। सॉरी, हाँ। मैं अभी नहीं देखे हूँ, देखे। आप मन अभी देखे बर आए। देखे बर आए? हाँ। अच्छा लगिस। अच्छा लगिस। हैं? का अच्छा लगिस? बहुत अच्छा लगिस। बहुत अच्छा लगिस। हाँ। काकर फैन हो? कोई हीरो पसंद है? जबरदस्त। बहुत बढ़िया लगिस भैया। का अच्छा लगिस? सब चीज़ अच्छा है, कलाकार बहुत बढ़िया है, अच्छा एक्टिंग है, जबरदस्त है। बहुत बढ़िया लगा, फाइटिंग सीन अच्छा लगा, गाना सीन अच्छा लगा और राजनीतिक वाला भी अच्छा लगा। 12वीं तक पढ़े हो, तो 12वीं में आप लोग ककरो से प्यार हो रहिस हे, आप मन कभी लव लेटर लिखे हो? लव लेटर तो नहीं है, भले प्यार तो हुआ था, लेकिन लव लेटर नहीं। लेकिन लव लेटर नहीं लिखे। हाँ। क्या बात है, पिक्चर है लव लेटर। हाँ। 17 जून के आत हे, आप मन देखे बर आहू? जी, जरूर। फिल्म आप मन देखे, कैसे लगिस आप मन? बहुत अच्छा लगिस। का का अच्छा लगिस हे फिल्म में? ओकर पूरा स्टोरी अच्छा रहिस। स्टोरी अच्छा है, गीत संगीत कैसे? बहुत अच्छा। ओमा जो वो लड़का के मम्मी जो हेबे ना, वो शारदा बहुत देवी। हाँ, शारदा देवी। अच्छा लगिस हे। का का अच्छा लगिस हे फिल्म में? वो लड़की पता है वही वाला। जी। हाँ। ठीक है, आप मन मतलब कैसे लग के आए फिल्म देखे बर? यूट्यूब में एकर गाना वाना सुने रहे हो आप मन? हाँ, यूट्यूब में सुने रहे। ठीक, छत्तीसगढ़ी फिल्म लगातार आप मन देखत रहिथो? हाँ। कौन से कलाकार है जो आप मन ला पसंद है, मतलब छत्तीसगढ़ी हीरो में या हीरोइन में कोई कलाकार? सब अच्छा है। सब वो अच्छा है। सबके काम पसंद है। हाँ। ठीक है, सर। मैं कल आप मन फिल्म देखे, कैसे लगी? अरे, एक नंबर लगिस भाई। मैं ना कल से बेमेतरा जिला बालसमुंद से आए हूँ, देखे के नाम से ही आए हूँ। यही फिल्म में देखे हो? हाँ। तो कल से के बार हो गए देखा? मोला नहीं, आजे देखे हैं, लेकिन कल एक रुक गए रहे हम। हाँ, मेहमान यहाँ रुक गए रहे। लगिस ये फिल्म में आप? मोला एक नंबर, जो वो चुनाव वाले बात बोलिस हे ना, नेता वाले, हाँ। लड़की चूल्हा, वो लगिस एक नंबर। तो एमा के फेवरेट कलाकार कौन सा है आपका? शारदा देवी। हाँ। हम लोग यहीं से हैं, घड़ी चौक से, घड़ी चौक से आए हैं। और फिल्म बहुत ही अच्छा है, सभी आके देखिएगा। और फिल्म का गाना, सब चीज़, एक्टिंग हीरो की, हीरोइन की बहुत बढ़िया है। और खासकर कि नेता के विषय में है, तो आप ज़रूर आके देखिएगा, बहुत ही अच्छा है। सामाजिक संदेश के साथ। हाँ, सामाजिक संदेश के साथ पिक्चर को प्रदर्शित किया गया है, तो आप ज़रूर आइएगा और देखिएगा। ये फिल्म में कौन से ऐसे कैरेक्टर है जो आप ला अच्छा लगिस हे, काकर कैरेक्टर अच्छा लगिस? मेरे को हीरो की माँ जो थी, शारदा का था उनका, हाँ, शारदा देवी, उनका कैरेक्टर बहुत ही अच्छा है, आप आके देखिएगा ज़रूर। सबले बढ़िया। मजा आइस ना? ये कैसे लगिस आप ला? बढ़िया लगिस, लेकिन हाल ठीक नहीं है। एक नंबर है पिक्चर। का का अच्छा लगिस? डायलॉग उसकी मम्मी का, लड़के की मम्मी का डायलॉग एक नंबर। चलो। लड़की की मम्मी। ठीक लगिस, हाँ, एक नंबर लगिस। एक नंबर। लड़के की मम्मी। चलो, शारदा देवी। गाना कैसे लगिस? शारदा देवी, हाँ, गाना एक नंबर। बहुत बेहतरीन लगा सर, ये फिल्म हम आप देखे हैं। शादी सीन जो है वो अच्छा लगा। हाँ, शादी सीन जो है ना, वो बेहतरीन लगा हमको। जोरदार। हाँ। कैसे लगिस भैया फिल्म? एक नंबर लगिस भैया। एक नंबर, 5 में 5 रेटिंग। क्या बात। दीदी, फिल्म कैसे लगिस? एक नंबर। फिल्म कैसे लगिस? बहुत बढ़िया लगिस हे। जोरदार। फिल्म कैसे लगिस? बहुत अच्छा। बहुत अच्छा। बहुत अच्छा था मूवी। गीत संगीत, गाना कैसे लगिस फिल्म? अच्छा लगिस हे। कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा। पिक्चर कैसे लगिस? बहुत अच्छा। कैसे लगिस पिक्चर? जोरदार, जबरदस्त, जिंदाबाद। आखिरी में चल हट कोनो देख ली। लगी? तो कोनो देख ली। फिल्म कैसे लगी? अच्छा लगा, बहुत अच्छा लगिस भैया। भैया, फिल्म कैसे लगी? अच्छा है। का का अच्छा लगी? डोकरी दमदार है और मजेदार पिक्चर है। वाह, क्या बात। भाई, फिल्म कैसे लगी? हाँ, अच्छा लगिस। अच्छा लगी। चूल्हा फुकवाना है, चूल्हा। जाना था। कैसे लगी फिल्म? बहुत अच्छा, बहुत ही अच्छा, बहुत सुंदर। भाई, फिल्म कैसे लगी? हाँ, एकदम मस्त भाई, झकास। मैं बोल रहा हूँ, इसमें धमतरी जिले में भी भेजना, धमतरी जिले में भी भेजना। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। मैं भेज रहा हूँ कीर्तन। ओके। सॉरी। हाँ, हाँ। भाई, फिल्म कैसे लगी? बहुत अच्छा। शानदार। हाँ। एकदम झकास, लेकिन हीरोइन ला बनाना चाहिए भाई। अरे, हीरोइन नहीं है भाई। अरे यार, तो थोड़ा टाइम निकालना चाहिए ना, हमको। बेटा को रोल ज्यादा। कैसा लगी फिल्म? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया है, बहुत क्या अच्छा लगा? सभी चीज़ अच्छी लगी भाई, शूटिंग बहुत अच्छी हुई है। भाई, थोड़ा दिखाओ। जबरदस्त पिक्चर। ओहो। अरे, मजा नहीं आया, मेरे को मजा नहीं आया। कैसे लगी फिल्म? बहुत अच्छा, बहुत अच्छा। अच्छा, बहुत बढ़िया। फिल्म अच्छा लगी। पिक्चर कैसे लगी? अच्छा लगिस हे। अच्छा था, अच्छा। बहुत अच्छा, बहुत अच्छा है, जाके चूल्हा फूकेंगे। वाह, क्या बात है। छत्तीसगढ़ी पिक्चर बहुत बढ़िया है, एक नंबर। एक नंबर। भाई। बहुत बढ़िया लगा, वकील बहस हुआ वहाँ पे। अरे बहुत एक नंबर, आगे बहुत तरक्की करेगा हीरो। क्या बात, क्या बात, बहुत बढ़िया। भाई, एक नंबर है, एक नंबर भैया। है? बढ़िया है, मस्त है, एक नंबर। ये सीजी नरेश, सीजी नरेश यूट्यूब चैनल। तो घर से पूछना नहीं, अटके हुए। ए भाई, फिल्म कैसे लगी? फिल्म बढ़िया रहिस बस। मैं तुझे टंगा बैठे हैं। शारदा देवी। पेन। ये फिल्म कैसे लगी? बहुत अच्छा लगी, दोबारा वो देखे ला आहूँ। वाह, क्या बात, क्या बात। चल हट, कोनो देख ली। चल हट। अभी मैं जात हँव, बाद में देखी। अच्छा, आप एक नंबर, एक नंबर मूवी थी, बहुत अच्छा एंटरटेनमेंट, रोमांस, बहुत बढ़िया। भाई, फिल्म कैसे लगी? एक नंबर भाई, कुछ मत, मजा। ये फिल्म बहुत अच्छा है। फिल्म कैसे लगी दीदी? बहुत सुंदर लगी, बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा। वाला स्टाइल कैसे लगी? बहुत अच्छा। ये बता भाई, फिल्म कैसे लगी? सुपर। Super, super. बड़े भैया, मैं बोलता हूँ, बहुत ही बेहतरीन फिल्म बनाया है सतीश भैया ने, दिलेश भैया, सभी का एक्टिंग बहुत मज़ेदार है। रजनीश भैया का भी एक्टिंग, अंजलि मैडम का, दिलेश भैया का, ओवरऑल अनुकृति मैडम का, सभी का एक्टिंग बहुत बेहतरीन है। फिर ओवरऑल फिल्म बहुत बेहतरीन है भैया, पूरे फैमिली पैक है, एकदम पैसा वसूल, जबरदस्त। डायलॉग कोई बोलना चाहे? वो चूल्हा जाए वाला जबरदस्त डायलॉग है, और दिलेश ने जो बोला है कि हर आशिक पे मरता, वो नहीं, मैं बोल नहीं पाऊंगा, लेकिन वो हाँ, हाँ, जी, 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 वो बहुत बेहतरीन है। डायलॉग, सारी चीज़ें बहुत बेहतरीन फिल्म है अभी ओवरऑल। जी, बेहतरीन। पूरी टीम को बहुत बहुत बधाई। ठीक है, धन्यवाद। फिल्म कैसे लगी आपको? अच्छा लगा। आपका अच्छा लगी? सब अच्छा लगा। बहुत अच्छा लगा। भाई, फिल्म कैसे लगी? बहुत अच्छा। बहुत अच्छा। कौन सा फेवरेट ऐसा डायलॉग कोई या फिर कोई भी जगह? गाना अच्छा लगा। गाना अच्छा लगा। भाई, फिल्म कैसे लगी? मस्त लगा भैया। मस्त? हाँ। जबरदस्त? जबरदस्त। देख ली? हाँ। कौन छा गे? शारदा छावी छा गे। शारदा देवी छा गे। तो वोट आप मन उहिच ला दू फिर। तैं फिल्म देखे बर आत हस? हाँ भैया, देखने आ रहा हूँ। बीच में खड़ा कर दे। फिल्म कैसे लगी भैया? एक नंबर। मजा आ गए? मजा आ गई। दिल खुश, जबड़ा उदास? हाँ, फिर बेटा, फिल्म देखे कैसे लगी? बहुत अच्छा लगा। का अच्छा लगी? बहुत। हैं? हाँ। फिल्म कैसे लगी साहब? अच्छा था। अच्छा, का का अच्छा लगी? सब अच्छा था, गाना बहुत सारे थे। पूरा शारदा देवी के रोल एक नंबर, बेहतरीन छा गिस, गाना मस्त, म्यूजिक मस्त, पूरा एक पैसा वसूल पिक्चर। क्या बात, क्या बात। भाई, मैं नहीं बोलना, नहीं बोलना है, कुछ नहीं बोलना। टीवी का क्या नाम है? ये चैनल है बेटा। भाई, फिल्म कैसा लगी? बहुत अच्छा लगा भाई, मजा आया। मजा आया। एंजॉय किए। शारदा देवी का जो डायलॉग था ना, वो बहुत बढ़िया था, बहुत ही लाजवाब था शारदा देवी का। शारदा देवी। विधायक जी का। बिल्कुल। शारदा देवी वोट दूंगा आप। बिल्कुल, 100% विधायक में उसी को ही खड़ा करेंगे। शारदा देवी जिंदाबाद। बिल्कुल, एक तरफा वोटों से ही जिताना है उनको भी। भाई, फिल्म देखे? हाँ। कैसे लगी? बहुत मजा आई। मजा आई। आप फिल्म देखे? ठीक लगा। हाँ, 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 एक वीडियो और डालो। भैया, धन्यवाद। आप मन फिल्म देखे हो? बहुत बढ़िया, एकदम जबरदस्त। देखे हो, का का अच्छा लगिस? पिक्चर तो मतलब लगे पूरा सीन अच्छा लगिस हे, हर चीज़ अच्छा लगिस हे, हीरो हीरोइन सब अच्छा लगिस हे। हाँ। पिक्चर के डायलॉग है? एक आध डायलॉग बोलना चाहो तो? एक आध डायलॉग नहीं, मैं डायलॉग वायलॉग तो नहीं बोलों फिलहाल, काबर ध्यान में नहीं आवत, तो अब्बड़ सारा अच्छा अच्छा डायलॉग रहिस ओमा। गाना वही मता दे रे। मता दे। हाँ। पूरा मता दे। पूरा मता दिस एकदम। आप भैया? आप फिल्म देखे हो, कैसे लगिस आप ला फिल्म? हमन ला ठीक लगिस, पारिवारिक फिल्म है। हाँ। हाँ, अच्छा लगे। पहले आप छत्तीसगढ़ी फिल्म देखे बर आए रहे? हाँ, देखे हूँ। कौन सा फिल्म देखे? कई ठो देखे हूँ, छइहां भुइयां देखे हूँ। हाँ, हाँ, मया पिक्चर देखे हूँ। हाँ। हाँ, जो भी पारिवारिक है, अभी याद नहीं आत पिक्चर के, लेकिन मैं कई ठो पिक्चर देखे। जी। ये महिला प्रधान फिल्म है, महिला मन ला थोड़ा हाँ, हाँ। और ओकर खिलाफ में जैसे कई झन महिला मन ला प्रताड़ना करते हैं। हाँ, महिला मन ला हिम्मत चाहिए बात करे के। कोई भी हाँ, कोई आवाज उठाना चाहिए। हाँ, आवाज उठाना चाहिए। महिला ठीक काम करेगी, महिला के लिए ठीक है, आवाज उठाना चाहिए। पिक्चर अच्छा है, का बोलना चाहिए? मतलब, अउ जो नहीं देखे, तेकर मन बर का कहना चाहिए? देखना चाहिए बोला। ठीक, बहुत बहुत। हाँ। आप मन फिल्म देखे हो? भैया, मैं तो सतीश भैया ला बहुत बहुत बधाई और धन्यवाद देना चाहता हूँ, जो ऐसे पिक्चर बनाए हैं। कसम से तबाही है। जय छत्तीसगढ़, जय जोहार। क्या बात है। गढ़ी में बोलिए, बढ़िया बोलिए। आप फिल्म देखे हो, आप मन कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा लगिस हे। का का अच्छा लगिस ये फिल्म? ओकर माँ के रोल सबसे जबरदस्त। शारदा देवी। शारदा देवी। अगले बार वोट शारदा देवी को। हाँ, बिल्कुल, जरूर। महिला प्रधान है फिल्म, महिला मन के साथ में अगर कुछ गलत होथे तो वो आवाज उठाथे, बोलथे। हाँ। अपन रियल लाइफ में आप मन कुछ ऐसे इंसिडेंट आप मन के साथ में कुछ होए हे जेन नहीं, हमर मन के साथ तो अभी ऐसे नहीं होए हे, लेकिन अगर होही तो जरूर आवाज उठाबो हमन हा। और शारदा देवी ल देख के तो ऐसे ही जोश बढ़ गए। Thank you. मैं कुछ नहीं बोलना चाहती। बहुत अच्छा था मूवी, सॉन्ग भी बहुत अच्छा था। मैं तो बहुत इंजॉय की हूँ। एक्शन भी अच्छा था उसका, हर चीज़। और एक बार कहना चाहूँ, चल हट कोनो देख लिही। चल हट कोनो देख लिही। नहीं, हाँ, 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 चल हट कोनो देख लिही। बहुत, बहुत ही ज़्यादा अच्छा है मूवी। बहुत, हम लोग और आए हैं दोबारा, तीसरा बार है। हम लोग को बहुत ही मज़ा आया पिक्चर में और बहुत ही अच्छा। मेरा नाम मीरा यादव है और ये मेरी छोटी सी गुड़िया है सोना यादव। बहुत ही ज़्यादा कॉमेडी है, बहुत ही। मैं चाहती हूँ कि लोग, दर्शक बहुत देखें ये पिक्चर को, बहुत ही मज़ा आएगा आप सबको। बहुत सारा प्यार और मेरी तरफ से बहुत सारे सब हीरो हीरोइन को ऑल the best. बस इतना ही कहना चाहूँगी। टाइटल एक बार बोलना चाहेंगे? मेरे को तो उतना ठीक से याद ही नहीं। चलो, चल हट कोनो देख लिही। आप कैसे लगी? चल हट कोनो देख लिही मूवी देख के बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा एक्शन फाइट है, बहुत एक्शन फाइट है भैया का, बहुत अच्छा लगा। मैं सभी से यही बोलता हूँ कि सभी लोग छत्तीसगढ़ी से मूवी देखने आए और अच्छा मान सम्मान बढ़ाए छत्तीसगढ़ का। जय छत्तीसगढ़। चल हट कोनो देख लिही। ये यूट्यूब चैनल है सीजी नरेश। आप लोग फिल्म को देख लिए?